नमस्कार, सलाम, आदाब। पिछला 2 साल से अपना फिल्म और वेब सीरीज के संगे धमाल मचावत आई है और आगे भी यही तरह धमाल मचाई। चौपाल भोजपुरी रउआ लोग के जुड़ला से चौपाल 3 करोड़ यूजर के पार कैले। अरे बाप, ये तो गजबे हो गया ना। अब अपन फिल्म और वेब सीरीज के धमाल से जोरदार एंटरटेन करी जैसन अब तक करत आई बा। क्या हुआ बाहुबली, फट गया तुम्हारा? सुन ले सब भोजपुरिया ध्यान से सुन ले। चौपाल OTT बा आपन भोजपुरी सिनेमा के नया ठिकाना। चौपाल पर बा अपन भाषा में मनोरंजन के खजाना। रोमांस, कॉमेडी, थ्रिलर सब तरह के भोजपुरी कंटेंट अब मिली सिर्फ चौपाल ऐप पर। अपन भाषा में अपन जमीन से जुड़ल कहानी के मजा। सिर्फ 49 रुपए में देखी भोजपुरी फिल्म और वेब सीरीज के धमाल। तो इंतजार कौने बात के बा, चौपाल पर आई और ली भोजपुरी सिनेमा के असली मजा। अपन भाषा में मनोरंजन खातिर डाउनलोड और सब्सक्राइब करी चौपाल।